नमस्कार प्रणाम भाई लोग। तो का हाल बा। खेसारी लाल के गाना आवते ही म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता भाई लोग। जौन गाना आइल बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर, जौन एल्बम के नाम बा टेढ़े मेढ़े। ई गाना बहुत ही कम समय में म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता। ई गाना 16 घंटा में 19 नंबर म्यूजिक सेक्शन में भाई लोग ट्रेंड करता। लाइक के बात करी तो ये गाना पर 81,000 लाइक बा, और कमेंट के बात करी तो ये गाना पर 9,000 प्लस कमेंट हो गई बा भाई लोग। ई गाना के गईले बड़न खेसारी लाल यादव, और गायिका के बात करी तो शिल्पी राज गईले बाड़ी। एमे एक्ट्रेस काम कईले बाड़ी श्वेता शारदा और खेसारी लाल यादव, जौन एक ट्रेडिंग स्टार हवन और कहल जाला खेसारी लाल हिट मशीन हवन। तो भाई लोग ई गाना नइखो लो सुन ले तो जाके सर्च कर लो यूट्यूब पर टेढ़े मेढ़े। अगर गाना के लिंक नइखे मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। जौन एल्बम के नाम बा टेढ़े मेढ़े। खेसारी लाल यादव के ई गाना बहुत कम समय में ई गाना ब्लास्ट कर गई बा भाई लोग। 16 घंटा में 19 नंबर पर ट्रेंड करता। ई गाना के बात करी तो ई गाना हिंदी और भोजपुरी मिक्स कंटेंट बा। यही से ई गाना कम समय में म्यूजिक सेक्शन यूट्यूब पर ट्रेंड करता। ई गाना के लिखले बड़न अलाउ की तराही, राइटर के नाम हो। ई गाना बहुत ही ज़बरदस्त बा भाई लोग, जाके सुन लो खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर। और जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायरमैन नारायण निराला, आप सबके छोट भाई। ऐसा ही अपना वीडियो में नया नया गाना के प्रमोट करे आवेनी। तो भाई लोग तोहरा लोगन के ई वीडियो अच्छा लगल बा तो वीडियो के एगो लाइक और कमेंट कर लो, और हमारा चैनल पर नया बड़ा लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो, यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग फिर मिलेम नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।